पंचम स्कंद पंचम अध्याय। ऋषभ उवाच हे पुत्र माने सावधाने शुण आंभर वचने जे प्राणी कष्टे कर्म मान निर्भरे करे आचरण से प्राणी व्यर्थ ए संसारे पड़े नरक महाघरे ये ब्रह्म कर्म सतगुण तेजे अनंत आराधनम निर्वाण मार्गे विदित शुण कहवा पुत्रे सत्यम स्त्री संगम आदि जेते घोरतम सत सुते जे अबा सत्य शांति चिते प्रशांत साधु ए जगते जे जन क्रोध विवर्जित ताहार सुहृद जगत जे प्राणी मोर पद्म पादे मन अर्पय अप्रमादे जे प्राणी मोर पद्म पादे मन अर्पय अप्रमादे तावत गुणमय धर्म नुई माया रे से भ्रम जावत मते न भजई भ्रमई माया भ्रमे से अनित्य देह नित्य करे से साधु नुई संसारे तावत पराभव थाई जावत मते न चिन्हई जावत नाना कर्म करे मन बड़ई निरंतरे तेणु से कर्म बश होई नाना शरीर से होई अभय वासुदेव मुई मोर सेवा स्नेह बई से हुए गृह बंधु पार जेणु चिन्हई से ईश्वर स्वप्नर प्राय देहे नर करई नाना अहंकार निद्रारे जेने सुख भोग जाग्रते पाई लाभालाभ ए गृह बंधनर कारणे नाना संगते बंधु जने स्त्री पुरुष भाव होई तहिरे मन को बांधई मोहर गृह मोर धन बोले माया रे होई छन्न जावत कर्म बंधमान नुई तार खंडन जावत पाद पद्मे ध्यान आश्रय न करती जनम पाद पल्लव करे धरी तरंती भवल हरि अखिल गुरु मुझे हरि मते भजिबे स्नेह करी निवृत्ते दुष्ट होई डरे निवृत्ते तुष्ट होई नरे भक्ति करिवे मोर ठारे बेश बस नहीं छाड़िवे भक्ति रे मते आराधिवे मोहर गुण कर्म मान निरते करिवे कीर्तन इंद्रिय गुण को निवारी अध्यात्म विद्या को विचारी श्रद्धारे ब्रह्मचर्य करे प्रशांत सत्य वचन रे मोहर भाव अनुक्षणे चित्ते अर्पिव सुलक्षणे ए भव जलरु से तरई ताहार गृह बंध काहि कर्म करिब जे संसारे अर्पिब मोहर पୟରେ ताहार कर्म बंध मोहि अक्लेशे निश्चय छेदई आत्मार श्रेय कर्म ठारे श्रद्धा न करती जे नरे अल्प सुखे मोद भरी अनन्य हिंसा को आचरी अशेष दुखर कारण करती होई मति भ्रम ए वृष्टि तार तहि रही अविद्या समूह देखई अंध जे सने पथे थाई कंटक दुर्गम गमई से नुहे गुरु मित्र हिता सुहृद जन आत्मा माता निहत्य मृत्यु न विचारे मत अछि ए संसारे मूढ़े जानिबे अवा काहि अनित्य माया रे भ्रमई भोपुत्रे शुण महुतर ए जे मोहर कळे वर अष्टांग जोग ध्यान मते मुनि चिंतन्ति अविरते जेणु आंभर तुम्बे सुत परम श्रेष्ठ भागवत एबे हेमंत तुम्बे कर मन को समर्थेण धर अक्लेश बुद्धि रे समस्ते मरूप भज यथोचिते मोर वचन धरी चिते सुखे विहर ए जगते सर्वभूतरे मुहि थाई सुख दुखादि मुभुंजई ए भूत गंधर्व जे मानव प्रमथ गण महादेव से ब्रह्मसूत दैत्य आदि मोर शरीर ए प्रसिद्धि सर्वदेह रे मध्य सार संसारे विप्र कळे मोर श्रद्धारे शुद्ध मने जेई जे द्रव्य विप्रंकु दियई संतोषे भक्षई मुदा यज्ञ संतोष नुहे जा जम नियम वेद मते पूजन्ति विप्र यथोचिते सकल परंक पर मोहि अनंत हे ईश्वर सर्वमोक्षादि दाता मोहि मो बिनु अन्य केहि नाही से प्राणी अकिंचन देहि मोर पादे मन देहि ताहार जेते कर्म मान सकल करई ग्रहण
ମୋହର ପୂଜା ତୁମ୍ଭେ ମାନେ କଲେ ଯେ ଯଥାର୍ଥ ବିଧାନେ ସଶ୍ରଦ୍ଧା ଅବଲୋକନରେ ସ୍ଥିର ମନ ବାକ୍ୟ ବୁଦ୍ଧିରେ ମୋହର ଅନୁଗ୍ରହ ହେଲେ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀ ଥାନ୍ତି ଭଲେ ସମନ ପାଶ ବନ୍ଧନରୁ ତରନ୍ତି ମହାସଙ୍କଟରୁ ଶ୍ରୀ ଶୁକ ବାଚନ ହେମନ୍ତ ଶିକ୍ଷା ପୁତ୍ରେ ଦେଇ ଋଷଭ ପ୍ରଭୁ ଭାବ ଗ୍ରାହୀ ପ୍ରାଣିକ ନିସ୍ତାର କାରଣ ଧର୍ମ ବିସ୍ତାରିଲେ ଆପଣ ତନୟ ସତ ମଧ୍ୟ ସାର ଶ୍ରେଷ୍ଠ ଯେ ଭରତ କୁମୋର ପରମ ଭାଗବତ ସେହି ନିରତେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଭଜଇ ସାଧୁ ସଙ୍ଗତେ ଅବିରତ ତାହାଙ୍କ ଗୁଣ ଯେ ବହୁତ ହବନି ପାଳନର ପାଇଁ ରାଜତ୍ୱ ପଣ ତାଙ୍କୁ ଦେଇ ଯେ ମୁକ୍ତ ଧର୍ମ ମହାମୁନି ଜ୍ଞାନ ବିଜ୍ଞାନ ଭକ୍ତି ଘେନି ତାହାଙ୍କ ଲକ୍ଷଣ ଆଚରି ଋଷଭ ପ୍ରଭୁ ନର ହରି ବାହ୍ୟ ଶରୀର ମାତ୍ର ଧରି ଉନ୍ମତ୍ତ ଭାବକୁ ଆଚରି ବିକୀର୍ଣ୍ଣ କରି କେଶ ବାସ ଉଲଗ୍ନ କରି କଟି ଦେଶ ଏ ଯେବେ ବଧିର ଜଡ଼ ମୁକ ତମ୍ବାର ପ୍ରାୟ କେଶ ଯାକ ହେମନ୍ତ ଉବଧୂତ ବେଶ ଧରି ସେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ଈଶ ପ୍ରାଣୀ କି ବଚନ ନ କହି ମୌନ ବ୍ରତକୁ ସେ ଘନଇ ସକଳ ପୁର ଗ୍ରାମ ଗିରି ପୁର କାନନ ଆଦି କରି ଦୁର୍ଜନ ଦୁଷ୍କର ବଚନ ମୂତ୍ର ପୁରିଷ ପ୍ରକ୍ଷେପଣ ଏ ପରାହବ ସେହୁ ବହି ସୁଖେ ଭ୍ରମନ୍ତି ଏକାମହି ଆପଣା ଠାରେ ମନ ଦେଇ ନିତ୍ୟ ଆନନ୍ଦ ମନା ହୋଇ ଅତି କୋମଳ ସୁକୁମାର ଚରଣ ଯୁଗ ବେନି କର ଏ ବିପୁଳ ଉଚ୍ଚ ବକ୍ଷସ୍ଥଳ ମଞ୍ଜୁଳ ବଦନ କମଳ ଅତି ସୁନ୍ଦର ସେ ଶରୀର ଈଷତ ହାସ୍ୟ ବିମ୍ବାଧର ଏ ନବ ନଳିନ ଦଳ ଜେନେ ଲୋଚନ ଯୁଗଳ ତେସନେ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଚଞ୍ଚ କପୋଳ ନିଗୁଢ଼ କଣ୍ଠ ଯେ ମଞ୍ଜୁଳ ସେ ରୂପ ଦେଖିଣ ନୟନେ ଭାବେ ସେ ସୁର ପତ୍ନୀ ମାନେ କୁସୁମ ଗନ୍ଧ ବାସେ ମନ ତକ୍ଷଣେ ହୋଇ ଛନ୍ନ ଛନ୍ନ ଯେ ବ୍ରତ ଅତି ଭୟଙ୍କର ଅଜଗରର ଯେ ଆଚାର ଏ ଅଜଗର ପ୍ରାୟ ହୋଇ ରହିଲେ ନିଜ ରୂପ ଧ୍ୟାଇ ଏମନ୍ତେ କହିବହି ତୋତେ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ ନାନା ମତେ କରି ସେ କୈବଲ୍ୟ ଦାତା ଯେ ପ୍ରଭୁ ଯୋଗ୍ୟ ଇଷ୍ଟ ପିତା ହେମନ୍ତ ନାନା ଯୋଗ ଚିନ୍ତି ସେ ହରି ଭକତର ଗତି ସକଳ ଆତ୍ମା ଭୂତେ ସେହି ଋଷଭ ଅଂଶେ ଦେହ ବହି ପରମ ପ୍ରଭୁ ଯୋଗେଶ୍ୱର ଯୋଗ ସାଧିଲେ ସେ ଅପାର ସେ ପ୍ରଭୁ ଚରଣେ ମୋ ଚିତ୍ତ ନିଶ୍ଚଳ ରହୁ ଅବିରତ ଏ କହି ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଜନ ନିସ୍ତାରେ ଭାଗବତ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां सहितां वैयासिक्यां पंचमस्कन्धे ऋषभराजपुत्र धर्माचरणे नाम पंचमोऽध्याय बोल आनंदे कवार हरि हरि बोल।